तीजा। छत्तीसगढ़ के एक छोटे गांव में सुहागन महिलाएं बड़े धूमधाम से तीजा तिहार मनाती थीं। गांव की बेटियां और बहुएं अपने-अपने मायके जातीं, माँ-बाप से मिलतीं और अपने दुख-सुख बांटतीं। एक गांव में कुसुमिन नाम की बहू रहती थी। उसका मायका दूर गांव में था और ससुराल गरीब होने की वजह से वह कई सालों से तीजा में मायके नहीं जा पाई थी। मन ही मन वह सोचती, "अगर इस बार तीजा में मायके पहुंच जाऊं, तो मोर जिनगी धन्य हो जाही।" लेकिन सास-ससुर बूढ़े थे, पति मजदूरी करता था, इसलिए कोई उसे भेज नहीं पाया। तीजा का दिन नजदीक आया। गांव की सारी औरतें नए कपड़े पहन मायके जाने लगीं। कुसुमिन आंसू भरी आंखों से द्वार पर बैठी थी। तभी उसके पति ने मन में ठान लिया, "तीजा ह मायके के सुख-दुख बांटे के तिहार हे। मोर घरवाली ला काबर दुखी रहना चाही?" उसने मजदूरी से बचाए हुए पैसे निकालकर कुसुमिन के हाथ में रखे और कहा, "जा संगवारी, तीजा तिहार मनाए बर अपन मायके जा, मया प्यार तोला बुलावत हे।" कुसुमिन के आंखों में खुशी के आंसू छलक पड़े। वह अपने मायके पहुंची। माँ ने गले लगाकर कहा, "बिटिया, तीजा ह सिर्फ तिहार नइ हे, ये तो मया ममता ला फिर से जगा देथे।" उस दिन मायके के आंगन में गीत गाए गए, झूला झूला गया और बहनों ने मिलकर तीजा तिहार को पूरे उमंग से मनाया। अगर कहानी अच्छी लगे तो लाइक, शेयर और सब्सक्राइब करना न भूलें। अपनी राय कमेंट में जरूर लिखें।